जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करथंव आप मन सब अच्छा हो। संगवारी हो, जैसे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक से एक अच्छा अच्छा कहानी के साथ फिल्म आवत हे, त अगले साल केशवरानी फिल्म प्रोडक्शन के तरफ से बहुत ही सुग्घर फिल्म आने वाला है, जेकर नाम है प्लस टू। प्लस टू में स्टार कास्ट रही आकाश सोनी सर, जो महूँ कुंवारा तहूँ कुंवारी में मन सर के अपोजिट काम करे रहिस हे। ओकर अभी एक और मूवी आने वाला है नवा बिहान। त प्लस टू भी बहुत ही अच्छा एक लव स्टोरी फिल्म है। आप मन पोस्टर ला देख सकते हैं, कितना सुंदर बने हे। ओकर अपोजिट रही ऋचा शर्मा। ऋचा शर्मा बहुत सारे एल्बम सॉन्ग कर चुके हैं। त आप मन ये जोड़ी ला बहुत सुग्घर प्यार दहव, काबर देख सकते हो कैसे पोस्टर, त समझ जा कितना सुग्घर लव स्टोरी मूवी रही। त संगवारी हो, जैसे हर मूवी प्यार देथा, वैसे ये फिल्म भी ला भी प्यार दहव। त एतके आप मन ला जानकारी देना रहिस हे, और नया नया अपडेट जाने बर हमन सब्सक्राइब करके जरूर रखे रहिहो, काबर हमन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बारे में आप मन ला इसने जानकारी देवत रहिबो। त अगले वीडियो में मिलथन संगवारी हो, तब तक जय हिंद, वंदे मातरम।